नमस्कार. आजी डॉक्टर पी दयानंद पै मामाले जन्मदिस. तांचे बद्दल हांव 4 पंक्ती बरयल्याची ते तुमकां हांगा सांगता. कशी फांतोटी उदयतल सूर्य दिता आशीर्वाद विशेष. कशी फांतोटी उदयतल सूर्य दिता आशीर्वाद विशेष. फुल्लील कळे कशी दिता ती मंद सुगंध आणि जोश. फुल्लील कळे कशी दिता ती मंद सुगंध आणि जोश. तशी मुखायल जिवनान मेळो तुमकां बरे आरोग्य आणि आयुष्य. तशी मुखायल जिवनान मेळो तुमकां बरे आरोग्य आणि आयुष्य. तशी एक तुम्ही शिक्षणतज्ञ परोपकारी मनुष्य. तुम्ही एक शिक्षणतज्ञ परोपकारी मनीष. अनेक शैक्षणिक आरोग्य संस्थेचे विश्वस्त. अनेक शैक्षणिक आरोग्य संस्थेचे विश्वस्त. तुमकां मेळ्ळा कर्नाटक राज्योत्सव कर्नाटक उद्योग पुरस्कार विशेष. तुमकां मेळ्ळा कर्नाटक राज्योत्सव कर्नाटक उद्योग पुरस्कार विशेष. कोंकणी विश्व केंद्राक दिल्लें अनुदान ऐकल्यारी संतोष. कोंकणी विश्व केंद्राक दिल्लें तुमी अनुदान ऐकल्यारी संतोष. उंचेली डॉक्टरेट पदवी दिला मंगलोर युनिवर्सिटीन पळोवन तुमगेलें यश. उंचेली डॉक्टरेट पदवी दिला मंगलोर युनिवर्सिटीन पळोवन तुमगेलें यश. देखून मुखायल जिवना मेळ्ळो तुमकां बरे आरोग्य आनी आयुष्य. बरे आरोग्य आनी आयुष्य. धन्यवाद.